भज बकत वत्सल श्री गौरा हरी। भज बकत वत्सल श्री गौरा हरी। श्री गौरा हरी सोही गोष्ठ बिहारी। नंद जशोमती चित्तहरी। भज गोविंद गोविंद गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला। बेला होलो दामोदर ऐसा एखानो। बोगा मंदिरे बसी कोरा हो भोजना। नंदरानी देसे बैसे गिरिवर धारी। बलदेव सहा सखा भय सारी सारी। शुक्त कदी भजी नलिता कुष्मांदा। दाली दालना दुग्ध तुम्बी दधी मोचा गंदा। मुग्ध बर माश बर रोटी का गृह तन्ना। सासुकुली पिस्तक खीर पुली पायसन्ना। कर्पूर अमृत खिली रंब खीरा सारा। अमृत रसाला अम्ल द्वादश प्रकारा। भज गोविंद गोविंद गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला। लुचि चीनी शारपुरी लड्डू रसा बाली। भोजन करे ना कृष्ण होए कुतूहली। राधिकारा पका अन्ना विविध व्यंजना। परमा आनंदे कृष्ण कोरे न भोजना। चले बले रड्डू कहे श्री मधु मंगला। बगल बजाए अर देई हरि बोलो। राधिका दी गने हरि नयन कोने। तृप्त होए खाए कृष्ण जशोदा बोवने। भोजनान्ते पिए कृष्ण सुबसित भारी। सबे मुख प्रखालोए होए सारी सारी। भज गोविंद गोविंद गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला। हस्त मुख प्रखालिया जत शक गाने। आनंद विश्राम करे बलदेवासने। जांबुल रसाला अने तांबुल मसाला। ताहा खे कृष्ण चंद्र सुखे निद्रा गेला। विशालक सिखी पूछ चामरा दुलाय। अपरूप सय कृष्ण सुखे नेन्द्र जय। जशोमती अंगन पे ये धनिष्ठ नीतो। श्री कृष्ण प्रसाद राधा बुंजे होए प्रीतो।
ललितादि सखी गण अवशेष पाय मने मने सुखे राधा कृष्ण गुण गाय हरि लीला एकमात्र जहर प्रमोदा भोगार्ती गाये ठाकुर भक्ति विनोदा भोगार्ती गाये ठाकुर भक्ति विनोदा भज गोविंद गोविंद गोपाला भज गोविंद गोविंद गोपाला गोविंद गोविंद गोपाला गोविंद गोविंद गोपाला भज गोविंद गोविंद गोपाला. आपणाला भक्तांगेल वैरी सद्दै वात्सल्य दोन घेवच तसले श्री गौरहरिक पूज करा. तन्नीची ते परमदेवोत्तम पुरुष व्रजभूमींत खेळल तसलो नंदनी यशोदेले हृदय कंपिल तसलो परमात्मो कृष्ण केवल गोविंद गोविंद गोपालक पूजिया. आवसू यशोदे कृष्णा पोन म्हणटा मेगेल मोगा दामोदरा आत्ता मस्त वेळ जाला दैकोन वग्गी यो जावणा बैस आणि जव. नंद महाराजाले निर्देशनारी गोवर्धन गुड्डू बार्लल तसलो कृष्ण बेस्ता आणि तज्ञाची पुरई गोपबालक कृष्णाल मलगडण्ण श्री बलदेवालोटू सालारी जेवणाक बेस्तांची. मागीर तांकां सूक्तांनी विंगड विंगड 5वी तरकारी पाल्लो मागीर उत्तम जावन आशिल्ले तळ्ळेल पोड्यो आनी सणगा पाल्ल्यान केलेले सलड वाडले. ताजे ओटू तांकां दुद्दी फल भरलेल बुट्टी मसुरांत केलेल तसल चौक खडी सम शिजयिल दूध दाट धंय दुधान बसून केलेले शरबत केळी मड्डे गोपुरांत आशिल्ले तरकारीचे रांदय सगळे वाडले. मागीर तांकां पुरई मुगा दाळी तुकडी उडदा दाळी तुकडी आनी चपाती आनी तूप घाल्लेल शीत वाडतांची. ताजे मागिरी दुधांनी केल्लेले गोडशी काणां साकर आनी तिळू तांदळा पिठा दुदळी दाट शिजयिल दूद दुधान वयर तेलूट तसल रसमलाई आनी गोड पोव वाडतांची. रुची जाल्लेले गोड शीत कर्पूर आवटू मिश्र केल्लेले निमित्त मकरंदा म्हणके रुची आसा आनी केळें गोडशे अमृता म्हणके रुची आसता. मागीर तांकां चिंचांब लिंबियो सोनारिंग आनी दाळिंब घालून बार नमुनेचे आमशी रांदे वाडतांची. तांदळा पिट्टी आनी साकर घालून केल्लेले सरपुरी आशिल्ले ताजे भितरी शाय भरलेले उंडो आनी साकरे तांदळान शिजयले रसबारी आशिल्ले. कृष्ण भारी एक खुशेरी पुरे खाण खातस. श्रीमती राधाराणीन केल्लेले शीत तरकारी रांदई गोडशे पुरई कृष्ण भारी कुशेरी स्वीकार करून जेवतस. कृष्णाले केदनाय गम्मत करचेक ब्राह्मण स्नेहितू मधुमंगलू कशी पुणी कोण घेवन ताका भारी इश्ट आशिल्लो उंडो वापस वापस वाडोवन घेता. तो उंडो खाता खाता हरी बोल म्हणून सांगता आनी तागेल हात तागेल बुजाक मारून तमाशेचे शब्द करता. राधाराणी आनी तिगेल गोप्यांक आसतना भायर आसचे पळयतरी कृष्ण आवसू यशोदेल घरांतू मस्त तृप्तीरी जेवता. जेवण जातरी कृष्ण गुलाबी पोरंबोळाचे उदक पिता. मागीर सकडे जेल्ले सालारी राबून तोंड धुतांची. पुरई गोपबालांगेले हातू तोंड धुवन जातरी भारी आनंदारी तांनी देव बलरामा लोटू विश्रांती घेतांची.
दोगजन गोपालक जंबूला आणि रसाला कृष्णाक पोडी आणि मसाला घाल्लेले तांबूल हाणू दितांची ते खाल्ली मागिरी श्रीकृष्णचंद्रू लाय कोन्निದ್ದತ कृष्णो तगेल अत्युत्तम हंतलारी विश्रांती घेता असताना तगेल सेवकू विशालाक्षो मोरा पक्का चामरांतू वारी घालनू ತಂಪು करता आवसू यशोदेले विनंतीरी धनिष्ठा गोपी कृष्णाल वाट्यांत वरलेल खाण श्रीमती राधाराणीक हाणू दिता आणि ती भारी कुशेरी खात्ता ललिता देवी आणि वरलेल गोपी पुरई वरलेल खाण स्वीकार कोरनो ತಂಗೆಲ್ ಹೃದಯಾಂತು ರಾಧಾರಾಣಿ आणि कृष्णाले वैभवा पद भारी संतोषारी सांगतांची भक्ती विनोद ठाकूर हंगेले एक एक खुशी मळारी स्वामी हरिले कथा हन्नी हे भोगा आरती सांगिलस